क्या का भाई, ओ खोरसो तो सारे दिन यहीं रह जा। अरे, ए तो दिन 5 बजे ही ब्याह का तो भाग्यो आवे। सारो आंगल कोई आत कोनी। क्या का? ए देवराणा नी कह दाफी। खूं ज्यूं ही सिर पर चढ़े, खूं ज्यूं ही। बस, का मैं ही हूँ, मन गड़गो जको तो बाड़ में ही बड़गो। दरिया की थोड़ो बहुत ल्यो, सारो दिरवा द्यां ना, सारा वालो तो है ही कोनी। इका तो इयां है कि म्हारे टाबरां को मैं तो इयां ही कर ल्यूं हूँ। इयां बेरो कोनी है, इयां कोनी बोलो, बहुत दोरा हुए ब्याह। ब्याह इयां सोरा ही थोड़ा ही हुए। जो थोड़ो बहुत काम करा दियो और कर दियो, घर का मां काम होवे कि बान बैठ्या बाद में काम होवे दुनिया भर को। अरे यालडी के बेरो कठीने मल्लोरा मारती फिरे, 10 बार तो जा जा की आई। अरे रोजीना कहबो भी क्या कोई हो, वैसा वो घर में होवे जा कहबा की जरूरत ही नहीं पड़नी है, बेरो पड़ जा जना भाग रा जाणू चाहिए। इनको काम राखणो, पण के करां भाई, बखया करें बरोबरिया बेटी तो ब्याह कोनी, बाकी छोड़े कोनी। आ कहावत है जो कि पहले हूँ चालेड़ी है, आ माड़ी कोनी, कहावत है सही है, उएड़ी है पहले की ये बातां। पण आपणे के है, ये बर तो ऑटो क्या हुआ, अब कठे सी लाग रही है, फिर कोनी, कोई खेत का मां चौचालिया मारती होली कठे, और के कमाई है भी कर। ओहो, यालडी क्यों का मां नी नाण करबा का लाग रही है, है तो घरां के सारे जार खिया वहां आपणे के लागे है, जना ही खिया शो। घरां तो काम है, अरे यालडी लाग रही है नी नाण के। बाली यहाँ थोड़ी बहुत ही शर्म कोनी आवे कि तड़के तेरे काम होसी जना मैं भी खेत ही पकड़स्यां। मायने देऊं, के जवाब दे ली बेरो कोनी। डांग को सोचे पे ख्यावणो ही तो ज्ञान कोनी। अस के जवाब देणो और के कोनी करणो। या दर मुसल बन रही है मणी मणे। बाली ओ निनाण तो 2 दिन पछी हो जाग सो कोनी हुए। मैं तो तने नचाऊं ही और कराबान की है मेरे कने। मेरे कने के नचाओगा, मैं घणा ही नाच वाला नचा ले। ये तो घणा ही जगह तो आप आपकी जगह ही, अरे बे आपकी जगह ही चोखा लागसी, थारी जगह तू ही चोखी लागसी। तो थे तो कहता ना, मैं तो एकली कर लेस्यूं और मन तो कोई की जरूरी कोन जो कर लियो एकला ही, मेरे कने के करास्यो। थे जाओ करो थारो आराम। अये एकला तो कर सके सो क्यों, पण शोभा आप वाला ही या करे, वो बेरो है कितने। शोभा थाने राखणी कोन थी, तो पहले दिन का मैं तो एकली कर लेस्यूं, एकली कर लेस्यूं, मन तो कोई की जरूरी कोन जा, जरूरी कोन जा, जाओ कर लियो, मैं कोन जाऊं। जरूरी तो घरा काम पड़न जना बेरो पड़िया करे, की की है, की की कोनी। नहीं, एकली करसी जना ही समझ में आसी तो मैं तो कोन जाऊं थारो तो करो। उठे निनाण करे, अर लुगाई आया गीत गाऊं, बा चोखी थोड़ी लागे। नहीं, चोखी भाई लागे, थाने खुद ने बे चोखी लागे जना वास ठीक है, बस मैं तो मेरे लाग रही हूँ खेत में, काम तो करूँ ही, निनाण ये तो मन चोखी लागबा काई हुए, थाने भी सने चोखी लागणी, काम ये थोड़ा ही हुए। मेरे तो जिम्मे घणी, मैं तो रोजीना मेरी नहाई धोई टनाटन फिरूं, पण तने है ना जो चोखी बाई लागे ना, बाई तेरा कारज सार सी सरा ले। ये तो बड़ी नया गाबा पेरिया, पोत वाला तू लुगड़ो ओढ़िया, गहणो पेरिया, चूड़ो पेरिया, और तने चाहे के चाल घरां। मैं तो यहीं रूं, मेरी बनी ठणी, मैं तो निनाण करूं तो मेरी सज धज की करूं, खेत का मां सरूप लागूं, गणगौर सी खड़ी। मैं तो कोन जाऊं। अन बात ये है, कदी मेरे कन सात दिन चक्कर, चार चक्कर काटगा, थे क्या ताणी काटो हो? सोच ले और। मैं सोचेड़ी है, मेरे कन मत आयो और, आयो भी मत। तेरे ही टाबर होशियार हुए। मेरा टाबर होशियार जा, थे एकला करस्यो ना, मैं ही एकली कर लेस्यूं बाद में। अर मेरो एकली नो सुना, थारा पग पकड़ लेस्यूं और की। बे मेरो बार बार चक्कर कोनी कटलो, मैं कह दी है। ना कटे तो यहाँ, एक बुलावा सागे मैं भी जाबाली कोन, तो जाओ थारो कर लियो। ना चक्कर कटे तो चालो। तो तेरे गेल गेल फिर बा कोई काम है के मेरा और काम भी हुला वाली, या ओ थार मेल ली गाड़ी। मैं कोन जाऊं, थाने बात ही एक खदी। सारा दिन मन मेरी खोपड़ी खाने कोई जरूरी है की? सोचो थारा चंद्रमान थे ही। के ब्रो के लुगाई है, किया उणो ही ज्ञान कोनी। एकांतरो है राजा। चाल, चाल, बुलाने को तो बानू है, बुलानी क्या नी? आवे टोड़ जा, आवे टोड़ जा, तू चाल। मैं यहाँ कोई थोड़ा बुलावे सा भागती फिरूंगी, मेरे घर कोनी की। चोखी मेरे घर में, खेत का मां गेहूं खड़े हैं, चोखी मेथी खड़ी है, निनाण करूं और आयो गयो मन तो माड़ी बताओ कोनी, मायने देऊं, चोखा तो पेर लिया खाबा। अर चोखी सज धज लागी हूँ। दूसरो है सोची भाई, या तो आपड़ी ब्याह में जाने के लिए तैयार होड़ी खड़ी है, पण इनको बुलाई कोनी दिखी मन, मन तो कोई ओळमू दे ही कोनी। ओळमू तो देसी तो था नहीं, पण मैं सोरे सांस जाबाली कोनी। बीकनू चक्कर 10 कटवास्यूं पूरा जना जास्यूं। और भाभी जाऊं तो जाऊं, नहीं कोन जाऊं। मन तो बीकी अभी यहाँ धूलदानी करनी है ब्याह की, दरी कोन जाऊं। तीसों दिन उतार, मेरे भाई ली घणी, मेरे भाई ली घणी, तेरे भाई ली घणी, तो वो भाई लांगनू करा ले जा। मैं तो मेरे घर ही रहस्यूं, जाऊं कोन, मैं यहाँ सोरे सांस जाबाली कोनी। चालो, करो थे थारो। क्या का? यहाँ बटीड़ दे डांग का सा। अब घरां काम और पीसा लागसी दुनिया भर को और माथो काम कर रियो कोनी। अब ख्या करें भाई, आप आलो न होए जना क्यों ही कोनी हुआ, अड़ोसी पड़ोसी भाण भाई ली मोकली हो जाए। बहु ब्याह चोखो कोनी लागे, एक बार फोन तो और कर लियो। पछे सारे दिन कोनी भाग्यो जा भाई, और काम भी। ये ब्रो क्या लाग रही है, उठा सी कोनी, बेरो कोनी। हेलो। हाँ। ये बाली कसी आ आ ही क्यों छान लियो मेरी आज्या बाली? के आज्या है? मैं थाने बात ये कदी कोनी आऊं मैं। मैं बाली ब्याह मंडियो जणाड़े चक्कर काटबा लागी, देख आप आला बिना चोखो कोनी लाग्या करे काम। बोला मोड़ा चक्कर काटबा लाग्या थे तो कहता ना, मने तो जरूरत ही कोनी, मेरे तो भायली आती जो मेरे तो सरिया सार दे रात दिन ही। ए तू भाण भायलियां ने तो छोड़, अर तने आणू है कोनी, मने तो बा बता दे। मैं तो दरी कोनी आऊं, जद तो उनली कन बैठर चौधर कर ली, उनली कन बैठर चौधर कर ली, ना मने म्हाली देवराणी की जरूरत ही कोनी। मैं तो देखे एकली करूंली, अर यां को जोर को करूंली। बे बात थे यां सोचो कि मेरे कन ओठी कोनी आऊं, बस ओठी आगी मेरे कन है ने। अर अब थे करो और सुधारो और चोखो अभी लागसी देखियो थे, मने आशु ने जणा ही लागसी चोखो ही। अर बुलाओ बा भाण भायला ने, क्या आवे कोनी के अबे? ये तो बाली एक जगह बैठे जणा से एक दूसरी की करिया करें, बात तो संकी हुए कसी कोनी हुए। तो के गांठ देर बैठगी बी बात की। गांठ दरी कोनी दूं मैं, गांठ देबाली लुगाई कोनी, पण थे यां कहता ना म्हाली देवराणी की जरूरत ही कोनी, बे बात मेरे खड़ी भी मावड़ री कोनी अब। तो यां की बातां की गांठ दे देर बैठी रह। मैं कर लियो तो थे, मैं तो बैठी रहसूं, मेरे घरां बैठी हूँ, कोई यातायात कोनी उजाड़। आज को दिन है, पछ न तो कोई बुलावलो, और पछ आर चाहे जा, पछ क्यूं ही कोनी। चोखो रोजीना खोपरी कोनी खाओ, छोरी टीबड़ी चढ़ जा, बस मैं तो अति सोचूं, मैं थारे तो दराऊं कोनी, मेरे बात यां नावड़ री कोनी पेट का मां। चोखो भाई, ना की कोनी आऊं, कोनी काई। ना कोनी आऊं, मेरे कन तो और फोन फान करियो भी मत। ठीक है। बैठी रही आलडी, तेरा छोर छारा अर तेरो आदमी बन तो ल्यासूं बुला, अर तू आरामूं बैठी रह चाहे। अर इका मां चोखी माड़ी तेरी लागसी। तू एकली घरां बैठी रहसी, क्यूं ही कोनी बटबालो। अर तू आराम चाहे निनाण कर, चाहे छाली बकरियां चराए म्हारा वां तो। टाबरां ने तेरा आदमी ने बन ल्यासूं बुला, अर पछ बैठी रह। भाई, कचरो उपाड़ लिया। लोग आवे हैं, जा हैं, ब्याह में माच री है रमझोल। अर आपां बैठा घरां, पण सोरे सांस तो के उड़ जावां, सोरे सांस जाया तो बिन के बेरो पड़े। बीके भी तो आंख करनी बड़ी बड़ी फेंकती ने, अति थी बड़ी। यां माती कोनी, अति थी बड़ी फेंकती, म्हाली देवराणी की जरूरत कोनी, यां कोनी। चार चक्कर काटण लागी हसी बेगी देवराणी कन। पूरा 10 कटासियों सोरे सांस जाबाला मैं भी कोनी, तो मने भी लोग सुमन के। तू सोचेंगे बस टोड़ने के सागे ही बाजे सी, ना, ना। बस अपना और ही कटे देख, आ सुमन सोरे सांस आबाली कोनी। बेगी सी। चोखा तो पैर लिया गाबा, अर चोखो मेरे खेत में करूँ काम, दरी कोनी जाऊँ। ब्यालो ब्याह ध्यानी मेरे बिना कशोक चोखो लागे। कहती न मने तो जरूरत ही कोनी, म्हालो ब्याह तो मेरे तो घणी करबाली, भाई घणी करबाली तेरे लिखी जा गई अब। अब करा ले वां कनू। बस तेरे भाग भाग। अब कोई कोनी आवे भाई, भाग भाग की नाके दूर दूर जाई। मजा लेणा का सिरी ही से, कोई कोनी आवे। काम का होसी र ओड़ी पड़सी ने जके दिन आप आलो ही आडो आसी। पण ना तने आप आलो चाहे कोनी, आप आलो तो दूर ही रही सदा ही। अब भागबो कर दूर दूर। कोनी आऊँ मैं तो। बैठी रह भलाई। करबो कर तेरो एकली। मैं तो मेरे घरां बैठी हूँ। न मेरो टाबर जाए, न मेरो आदमी जाए। सोरे सांस दर्शन जणो। ये बाली, खेत वालो काम तो 25 जेल तो भागे, फोन काटती, फोन काटती, ये काम थोड़ो ही चलिया करे, मने ये बताए। क्यों तो सारा दिन के फोन करनू हो मैं? सारे दिन ही गेला का माई रहसूं के, मने तरी बता दे। तो थे मेरे कन चक्कर काटो ही क्या नो, ब्याह करो थारो आराम हूँ, घरां कोई काम सुधारो। क्यों चक्कर काटो मेरे कन? ये काम तो तू बठे बैठी रहने जना ही सुधरे। आई ना समझ में? यार आज क्या समझ में आई तो? समझ में मेरे तो कणा की आ रही है। आज के आई, मेरा तो सुधार, मैं तो कोनी सुधार। तू ही मरोड़ में बैठी रह, तेरा छोर छारा जीम लिया, तेरो आदमी जीम लिया, तू कठे रहगी। और दूसरी बात, गांव का पाड़ोसी ही जगह रसगुल्ला खाई मोटा। किजा जीम लिया म्हारा टाबर म्हारो आदमी? जीम जोटर घरां आएगा तेरे। बाहर तो होटल पर बैठे आई जा। होटल पर मने बिठाया राख चाहे, बस जीमेड़ा ही। आई समझ में? उठ का था लग रहा। जा गांव का तो दिखे है ना भाई, बेलो आदमी और मोटे टाबर तो आएगा। अरे बा है चांदड़ी जो खेत में काम करे। तो जणा आई ना समझ में, इमें इज्जत तेरी कोनी हो रही है। तो बे उठ का जा, मैं कठे रहगी, मेरी के। हाँ, तो जणा फेर तो भाई तो कचरो ही कचरो तोड़ चाहे। जणा चालो लियो, मैं चालसूं। चालो, चालो। मेरा ने जो दिन 5 होगा, छाती का मांयने गमीड़ उठता, डीजे बाजणा। घर को माल। मैं छोड़ूंगा नी, परले मोहल्ले ताई नाचणू। घर को माल गांव का खाए। तो मेरा घणो यां कालजा में कुरकुर हुरी, पण मैं सोच्यो थे ही कहता कि मने तो तेरी जरूरत कोनी, जमा हो जानी जरूरत पड़े कोनी। क्यों जरूरत पड़ी ने पांच चक्कर काटणा पड़े। मैं कहती जणा तो कहती बातां की तो यां गांठ देर कहीं बैठ के मैं बुलावा आई जना। मैं एबर का बुलाणा उठ जाती ना, आगला काम भी थे यही करता और करता लोगां का। क्यों ही करती ना मैं तो। काओ है ना, आप हूँ सुधरिया करे, दूसरा लुगाई की तो आदत हुए है इयां करबा की। चोखो इयां तो गांठ देर नहीं बैठणो। अरे दे मोबाइल का मां कई इयां का घर ही जका का मां घर आला बैठा बैठा देखबो करे, अर पाड़ोसी जीमबो करे, इयां हाथ पहुंचबो करे, तो बन भी थोड़ी सी तो बात पाड़ोसी हूँ ने, न तो काओ सुधरे, बे बिगाड़ने का सिरी रे, और न बाऊ सरूप लागे। घर आलो चाहे काम मत करो, या चौक के मांयने बैठो रहसी री, जा कोने कन बाहरले बांडे खड़्यो रहसी ने, तो ही वो घर सरूप लागसी। और आप आलो है ने जो बिगड़तो देखणा, आप आलो सुधारे, दूसरो कोई कोनी सुधारे। पाड़ोसी में मजा लेणा का सिरी, और दूसरा में इंटरेस्ट लेणा का सिरी है ना। तो तीसरा हूँ काम चोखो कोनी लाग्या करे, काम आप आलो ही सुधारसी, आप आलो ही चोखो लागे घरां। भला ही चाहे की हाथा जोड़ी करके, लास्ट टाइम ताई हाथा जोड़ी करके भी आप आलो आ जाए ना, तो या मान लो सोने में सुगंध देखो, खुद आलो बट्यो रहे ना, तो मिनख चाहे थोड़ा ही भेळा कर ल्यो, जणा ही बोळा सा लागे। और अगर आप आलो घरां में बड़ रहे कोनी, पछे लाखों की भीड़ भेळी कर ल्यो, बिल्कुल ही चोखी कोनी लागे। तीसरे ने बुला के आप आला का पग पकड़ने में कोई आंट कोनी, मैं झुकसी जको कुछ ना कुछ ले रही। भाग भाग रहो इन्हें जियां। जणा अब सुधर जासी ना टाइम पर काम। अब तो थाने बेरो ये मैं ड्रेस तैयार होड़ी खड़ी हूँ, पण मैं यहाँ चार बर को ना मेरा रंगत कोनी पड़े। हाँ, अर घर में काम होए, अर पछे डीजे बाजे, अर जीमबो चले, अर गीत गमेड़ छाती में कोजो बहुत लागे। बड़ा है। पण उपाय कोनी, कई बातां के ऊपर आंट दे ली तो ब्याह सावां में आंट है ना जकी ने दूर कर दिया करो, इयां चाहे इधर ही मत बोल्या करो। अर लड़ाई भिड़ाई है ना, बीं को सॉल्यूशन ब्याह शादी में हुआ करे कि बीं टाइम एक जगह हो जाने जा, बाद में ओटो काम जब तो रह जा, राड़ करबा ने बाकी का घणा ही दिन। अर वीडियो है ना जको मैं संदेश के तौर पर ही बनाए, न तो म्हारा परिवार में इनको सिस्टम है अर न उबालो है, थे इयां इंतजार जगह का हो रहे हैं तो भाई समझ जावे कि है ना, आप आले ने मनाने में कोई दिक्कत कोनी है। अगर भाई मैं जाऊं बीं कने, अरे तू बीं कने जाए तो क्यों लेके पड़सी, तेरे खोई जाएगी कोनी। अर दिल के ऊपर मत ले लीजियो, कोई के ऊपर ही कोनी बनाई, मैं खाली म्हारी सोची समझी एक समाज ने नई दिशा देवा की मैं कोशिश कर रहा हाँ, अगर मिल जाए तो। कोई के ऊपर भी कोनी है, दिल पर लेवा की जरूरत ही थोड़ी सी अपनी मानसिकता खराब है ना, तो बीं को सुधार कर लियो कि आप आलो है ना, ब्यूं का सुधरिया करे, और वो ही चोखो लागे घरां, वो दिखणा आपणो ही मन करे कि आपां भाग भाग के काम करां। सही है। और आपलो भाईपो आपके घरां बैठो रहसी ने, जहाँ आप लोग यहाँ मन कोनी करे कि आपां भी भाग भाग, क्योंकि टेंशन रहे। सही है, वो दिमाग तो बठे पड़्यो रहे। बठे पड़्यो रहे। और आपां काम रिश्तेदारां में ठिकाना लावे, जो नया रिश्ता जुड़े हैं, वे भी यहाँ सोचेंगे भाईपो ही सागे कोनी, हाँ। आदमी तो खराब ही है। तो मतलब अच्छा बनने के लिए आपां ने झुकणो भी कोई बड़ी बात कोनी है, आपणे लिए बहुत सरल काम है। तो ध्यान राखणो है, माल भी लाग जाए और बेइज्जती भी हो जाए, इनको काम। अरे भाई पड़ोसी जका यां कहे ना कि तेरे भाग भाग मैं कर द्यां, भाई काम का वाला टाइम में बिगाड़ने का शरीर है, सुधारने का शरीर कोनी। हाँ, टाइम अब आए जो अब नाको पाओ ही को। तो बे नाको पाने में रहे, सुधारसी जहाँ आप आलो सुधारसी, तीसरो सुधार वालो कोई कोनी है। तो ध्यान राखणो है, अगर वीडियो के अंदर कोई अपशब्द भी निकल गयो है तो बीं के लिए तो क्षमा चाहवां हाँ। हालांकि मैं कोशिश करां कि अपशब्द बिल्कुल कोनी निकले। नहीं, अपशब्द बोल के सुधार हुआ जणा तो जिन पे चाहे जता बोल ल्यो, भला बां कोई सुधार कोनी हो। एक आ मीठी वाणी है ने, बहुत कुछ पाकी आपां, मतलब। राम राम साहब, वीडियो ने थोड़ो सो शेयर कर दीजिए, आजकल प्यार और सपोर्ट कम दिखा रहा हो, के चक्कर है? अब देखो चौमासो हो गयो, थोड़ो सो यहाँ रवा कर दे। अतरा दिन हो रहा थोड़ा बिजी, ब्याह शादी को टाइम चाल रह्यो हो।